चल दई, मैं तो कॉलेज जाए बर निकल गे हूँ, लेकिन इहाँ तो एक झन भी मोर संगवारी मन नहीं दिखत हे, ताकि मोर से पहिली तो मन कॉलेज नहीं पहुँच गे। तेखर ले कॉलेज में जाके पता लगा लेथों। सुन ना कोटवार। हाँ, बोल। ये ह हमरेच खेत बर ले काबर जाथे कथों? अब का हे पता हे, जो हाईवे रास्ता हे ना, हाँ। ओ तरफ से का हे गाड़ी ज्यादा चलथे, ओकर पर से ना ये ह शॉर्टकट जाथे। शॉर्टकट जाथे? हाँ। त सुन ना। हाँ। ये ह मोला एक नजर देखथे कि नहीं कथों? कहाँ देखही रे, कोयला खदान में रहने वाला चिटहा। जलत हे मोर बर, जलत हे कोटवार। कुछ भी मत बोल। मैं निकला गज लेके, वो सड़क पर, वो रस्ते पर, एक मोड़ आया, दिल के दिल चोर आया। एक मोड़ आया, दिल के दिल चोर आया। रब जाने कब गुजरा अमृतसर, रब जाने ये लाहौर आया, दिल के दिल चोर आया। एक मोड़ आया, दिल के दिल चोर आया। ला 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 ला। ला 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 ला। यार दादा रे, अतना बड़ दुर्घटना, एक्सीडेंट। सुन ना कोटवार। हाँ। अतिक बड़े सड़क में दू ठन ट्रक आर पार होथे। अउ ए नान नान चन भुसकी गाड़ी में आपस में टचरई परत हे, रोगही रोगहा मन। हाँ। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर। अरे बाप रे, कोन इतना जोर से धक्का मारत मोला रेंगत हे? काकर आँखी इतना जोर से नहीं दिखत हे? कथे। धक्का तुमन नहीं मारे हो, कोटवार हूँ मैं मारे। सुनत हस? हाँ। अजी झउआ में गोबर नहीं त फेंकथस काबर? अजी झउआ में गोबर नहीं त फेंकथस काबर? अरे जवान लड़की देखत त धक्का। कोटवार, टूरी ला मैं शरीफ समझत रहेंव। संस्कारी लड़की समझत रहेंव। लेकिन ये सुरुज घांव में घटकाथे। नियत खराब हो एकरो। एढ़ा तो। ही के वायरा। ये दादा रे माधुरी दीक्षित। अब ये लाल लिपस्टिक लगा के आए हैं। हाँ। ओ my God. सुनो कोटवार। हाँ। इसको क्या बोलूंगा पता है? बोलिए दो शब्द। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? हागा पोका, हागा पोका। का मोर शायरी के दही मही करबे? गड़बड़ होगे का? कुछ अलग ढंग से बोल। Yes sir. अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? कइसे मड़ई मान के वो जलेबी ला खा रहे तेला उल्टी करत हस? नहीं। हैं? नहीं। अंदर से बेटा प्यार से। अच्छा, यानी कि अंदर से फीलिंग के साथ। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? वाह, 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 वाह। शाबाश बेटा। पप्पू पास हो गया। हाँ। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? वाह, वाह। अउ इतना खूबसूरत दिखथस रे टूरी। अच्छा। चश्मा ला काबर लगाए हस, हम सब जानत हन, तोर आँखी में चिपरा जमा है। वाह, वाह। अरे यार, लगथे कोनो अमीर घर के लड़की हे, तेकर सेती घमंड कोट कोट के भरे हे। अरे ओ मैडम। बता ना। अरे तुम बहुत खूबसूरत हो, ये तुम्हारी भूल है। ऐसे ना। अरे तुम बहुत खूबसूरत हो, ये तुम्हारी भूल है। हाँ। अरे तुमसे अच्छा तो यहाँ का बेशरम का फूल। चल। वाह रे, आमा खुला। कोचरा तो खुद झीरा गुंडा है, झीरा गुंडा। झीरा गुंडा है। एला मैं कलबत्ता में ठेंचे हूँ अदरक के साथ। वाह रे सलमान खान। ये सलमान खान, शरीर ला देख के बात करे कर। अच्छा, शाहरुख खान। शाहरुख खान है। ए, दादा रे। सुन ना कोटवार। हाँ। एला का कथों जानत हस? हाँ। अभी तो एमन के मुठभेड़ होगे। मुठभेड़ अभी चालू अभी है। युद्ध चालू होगे। पिक्चर बाकी है। अभी ट्रेलर दिखाए हैं। अब पिक्चर अब बाकी है। बाकी। सुन ना कोटवार, हाँ। एला का कथों? हाँ, बोलिए। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। निरमा पाउडर वाली से, यानी कि कपड़ा साफ करने वाली निरमा? यस, चलो। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। वाह, वाह। वो तो कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। वाह। अरे ओ मैडम। बता ना। अरे चांदनी चौक पे सितारा नहीं होता तो इंडिया गेट पे फव्वारा नहीं होता। अइसे ना। अरे चांदनी चौक पे सितारा नहीं होता तो इंडिया गेट पे फव्वारा नहीं होता। हाँ। अगर तोर जैसे लड़की फैशन नहीं करतिस तो मैडम, कैसे हो जाते? तो हमर जैसे लड़के आवारा नहीं होते। एक ठक रोटी ला मैं के झन ला बांटों, हाँ। एक ठक रोटी ला मैं के झन ला बांटों, अइसने बीच रद्दा में टूरी टूरा मन प्यार करही, त मैं का खंबा ल चाटों? अरे यार, कहाँ कहाँ मैं लड़की के चकल्लस में फंस गया। वैसे भी मोला कॉलेज जाए बर लेट होथे, चलना चाहिए मोला कॉलेज। तो जाती नहीं, हमर खेत में पूरा ऐसी तैसी करत हे। मोला भी कॉलेज जाए बर लेट होथे, तेकर ले कॉलेज चलना चाहिए। ले जाओ, मत आओ दोबारा हो। लेकिन यार, सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की, वैसे भी जमाना खराब है। जमाना खराब नहीं है, अब ए टुरा के नियत खराब होत हे। कहाँ आथे, कहाँ जाथे, पता करके देखना चाहिए। लेकिन एकर से बात करो ते करो कैसे? हत रे पागल, भगवान मुँह काबर दे हे गुलबदन? गोठियाए बर। ते बोलो तो बोलो, कैसे बोलो? अरे भगवान एक ठन मुँह दे हे, अउ कते डहार ले गोठियाही ते? ए, सामने डहार ले गोठिया न रोगहा। सुनत हस? बता ना। वैसे ते कोन गांव के हरस अउ तोर नाम का हे? ते मोर नाम जान के अउ मोर गांव के नाम जान के का करबे? अरे बता देबे ते तोर का जही? नहीं बता। गुलबदन। काय? लड़का ह टूरी के नाम पूछत हे। हाँ। ते टूरी के तो छट्टी च नहीं होहे, काला बताही? छट्टी नहीं होहे? हाँ। अउ बड़े बड़े दांत आहे टूरी के। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानो ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानो ना। गोरी तोरे नाव बता दे ना, तोरे नाव बता दे ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानो ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानो ना। गोरी तोरे नाव बता दे ना, गोरी तोरे नाव बता दे ना। सुनत हस? बता ना। मैं तोर नाम पता ए पाय पूछत हूँ। हाँ। काबर कि सुमसाम रास्ता, कहाँ आथस, कहाँ जाथस, और वैसे भी एक अकेली लड़की। ये तो सही बात ला बोलत हे। सुमसान जगह में अकेली लड़की, अभी लड़का मोर नाम पूछिस तेला बता देथों। सुनत हस? हाँ। ते मोर नाम पूछिस ना? हाँ। मोर नाम तो रोशनी हे। अरे वाह, इतना खूबसूरत नाम। सुनत हस? हाँ। ते तो मोर नाम ला जान रे, हाँ। वैसे तोर का नाम हे? मोर नाम ला कहे? हाँ। अरे मोर नाम तो दीपक हे, दीपक। ये ले, लड़का हा पूछिस लड़की के नाम, हाँ। लड़की के नाम हे रोशनी। हाँ। और लड़की पूछिस लड़का के नाम, हाँ। लड़का के नाम हे दीपक। दीपक? हाँ। मैं कर अंधियार होही कहत रहे हों टूरा के। अच्छा। ये उजरा वाला हे। उजाला है। हाँ। सुन ना कोटवार। हाँ, बोलिए। एकर नाम हे रोशनी, ते ओकर नाम हे दीपक। दीपक। अब ये जगह कोटवार अउ नौकर हे ते। ओ जगह जाके चिपक। सुनत हस रोशनी? बता ना। वैसे ते कोन गांव के हरस? ते मोर गांव के नाम पूछेस? हाँ। मैं तो मुड़पार के हरों। मुड़पार के? हाँ। अरे वाह, मुड़पार के तो मैं भी हरों, लेकिन अभी तक से तोला गांव में नहीं देखे हों। कहाँ देखबे रे बेईमान, ए टूरी हे दे, 2 सप्ताह होइस अइसे खैरागढ़ में रथे। अच्छा, मड़ई बा? हाँ, मड़ई बा। अउ लड़की के घर हे ए पारा। हाँ। अब ए टूरा के होही अंते पारा। तेकरे बर नहीं जानत हे। हाँ। सुनत हस रोशनी? बता ना। वैसे ते सुमसाम रास्ता में कहाँ आथस, कहाँ जात हस? मैं तो कॉलेज जात हूँ। कॉलेज जात हस? हाँ। अरे कॉलेज तो मैं भी जात हूँ, लेकिन अभी तक से कॉलेज में नहीं देखे हूँ। कहाँ देख रे कॉलेज में? हाँ। 3 मंजिल के कॉलेज हे, सबसे नीचे फ्लोर में रथे ये लड़की। हाँ। अउ लड़का रथे सबसे ऊपर फ्लोर में। अच्छा। कहाँ देखी? तेकरे बर नहीं देखे होही गा। हाँ। सुनत हस रोशनी? बता ना। ते तो हमरे गाँव के हरों कथस ना? हाँ। वैसे ते काकर लड़की आस? सुनत हस दीपक? हाँ? ए गाँव के मोर माँ ह ना मालकिन हरे। ए गाँव के मालकिन हे? हाँ। अच्छा, अच्छा, मतलब ये उही मालकिन के लड़की हे, जेन मोर दीदी ला मारपीट के निकाले रिहिसे। वाह भगवान, आज मोला इतना अच्छा मौका दे हस, क्यों ना मैं लड़की ला अपन प्यार के जाल में फंसा के मोर दीदी के बदला ले सकूं। सुनत हस रोशनी? बता ना। जब ले मैं तोला देखेंव ना, हाँ। तब से मोर दिल में कुछ कुछ होथे जी। ते पागल तो नहीं हो गे हस? सच में रोशनी। गोली दवाई तो नहीं खा ले हस? नहीं रोशनी, सुनत हस? बता ना। बारी के तीर ते फरही भांटा वो। जिनगी लिखा गे तोरेच बांटा वो। जिनगी लिखा गे तोरेच बांटा वो। जिनगी लिखा गे तोरेच बांटा वो। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। मया, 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 मया। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, कुछ कुछ होथे, कुछ कुछ होथे। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। मैं तो अपन दिल के बात बोल डरे हूँ। हाँ। ते भी तो कुछ बोल। सुनत हस दीपक? हाँ। अजी पत्ते गिरते हैं पतझड़ से मगर उठाता कौन है? अच्छा। अजी पत्ते गिरते हैं पतझड़ से मगर उठाता कौन है? हाँ। प्यार तो सभी करते हैं दीपक, लेकिन निभाता कौन है? हाँ। एला मैं निभाहूँ। या। हाँ, ले बोल। सुन न कोटवा। हाँ। टूरी तोर लाइन में आ गे काते, जादा मिटिर मिटिर करत हे। हाँ। तेला का कथों जानत? हाँ, बोलिए। वाह रे पुचपुचहीन, जादा कूदत हस। सुन न कोटवा। हाँ। एला का कथों? बोल। अरे गेंद बजार लाएन, गैती लगाएन बेट में। यानी कि क्रिकेट खेलने वाला बेट? हाँ। अच्छा। अरे गेंद बजार लाएन, गैती लगाएन बेट में। वाह, वाह। अउ तैं जादा मिटिर मिटिर झन कर रे टूरी, रहि जाबे टूरा के चपेट में। वाह, वाह। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। अरे प्यार को मैंने बंदगी माना और सितम को मैंने बेरुखी माना। ऐसे ना। अरे प्यार को मैंने बंदगी माना और सितम को मैंने बेरुखी माना। और ये दुनिया वाले जो भी समझे रोशनी, हाँ। मैंने तुम्हें अपना जिंदगी। कोटवार। हाँ। माँ कसम देख तो। ये तो टैटू बन गया। नहीं, स्टैचू बन गया। स्टैचू। एला का कथों जानत हस? हाँ। अरे रे, मैं का कहूँ कोटवार? धर ले बाल्टी, बाल्टी में जल, हाँ। जल में पानी। पानी। ओ ऐसे नहीं बे, मैं बोलत हूँ सुन। हाँ, ले बोल। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी, कुआं के पानी ला डूब। डूब। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी, कुआं के पानी ला डूब। डूब। अउ अतिक देर ले प्रयास करत हस रे छुछरू मुंह के टूरी, गाल ला एक बार तो चूम। सुनत हस दीपक? हाँ रोशनी। अजी समुद्र समुद्र कहते हो, समुद्र पार करके देखो। अच्छा। अजी समुद्र समुद्र कहते हो, समुद्र पार करके देखो। हाँ। अगर इस रोशनी से प्यार करते हो तो एक बार I love you बोल दो। सातों जन्म मैं तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म मैं तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। I love you, I love you, I love you, I love you. ते ह काबर कांपत हस? अइसे काबर कांपत हस? अरे, ओमन देख के मोला कपकपाथे। हाँ, तो चुप। सुनत हस दीपक? हाँ, रोशनी। मोला बड़ जान होगे पगलाए। हाँ। मोर माँ अगोरा करत होही, मैं जात हों ना। ते जात हों कहत हस? हाँ दीपक। सुनत हस रोशनी? बता ना। मोला आज तोर से एक ठन बड़ जोर से काम रहिस रोशनी। का बात हे, बोल ना दीपक। सुनत हस रोशनी? हाँ। आज मोर नौकरी लग गई हे जी। ये तो बड़ खुशी की बात हे दीपक। हाँ रोशनी, लेकिन वो नौकरी बर ना मोला 50,000 के जरूरत हे जी। हाँ, तेरे भीखमंगा कथों। पहली बार देखत हों मैं अइसे। मैं भी कोटवार, हाँ। बताऊं? हाँ। टूरा मन टूरी पटाने से पहले ओकर मोबाइल में रिचार्ज रिचार्ज करथे, कपड़े लेथे, घुमाय लेथे, गुपचुप खाथे। ये दे, अभी चाही मड़ई में ओदे कर खिलवा लेत रहिस एक झन टूरा। अइसे हाथ धर के मस्त घुमात रहिस। तो सुन ना। हाँ। ये खुद टूरा अनबैलेंस हे, आए हे प्यार करे बर। कंजूस मक्खी चूस। अउ आए हे प्यार करे बर। एला का कथों जानत हस कोटवार? हाँ, बोल। टूरी ला मोर संग सेट कर दे। हाँ। 1 साल के फ्री रिचार्ज कर दे। ते हा तो 2 दिन होगे काम करत हस, अउ बड़ा बोलत हस, 1 साल के रिचार्ज करहूँ, पैसा कहाँ के हे? मलकइन ला उधारी मांग। या, जिस घर में सुनत हस दीपक? हाँ रोशनी। ते पैसा बोलत रहे ना? हाँ। मैं तोला 50,000 पैसा लान के दूहूँ दीपक। सच में रोशनी? हाँ दीपक। हाँ। सुनत हस जी? हाँ। लेकिन मैं तो 50,000 पैसा तोला लान के दूहूँ, हाँ। लेकिन माँ ला मैं का झूठ बोल के लानहूँ दीपक? का झूठ बोल के लानबे? हाँ। एक काम करबे, ते बोलबे कि मोर सहेली मन संग ना पिकनिक जात हों कबे जी। हाँ दीपक। अरे, अपन झूठहा ते झूठहा, अबे टूरी ले झूठ बोले ल सिखात हे। खसवा का। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। ते मोला पैसा लान के देबे ना? हाँ। लेकिन काली पक्का 11 बजे लान के दे देबे जी। सुनत हस दीपक? हाँ। कल ते 11 बजे यही पास मिलबे पगला। मैं तोर वेट करत रहूँ ना। सच में? मैं जात हों ना दीपक। जावत हस? हाँ जी। सुनत हस रोशनी? बता ना। ते जहूँ जहूँ कहत हस जी। हाँ। लेकिन मोर दिल के बात ला सुनबे। वाह पगला, अउ का बात हे, जल्दी से बता ना दीपक। जाओ ना, मोर जीव के बता ना। जिंदगी के रस्ता मा संगे रेंगा हो, बन के तोर पाँव के पैरी संगे मा जाहूँ। सुन ले मयारू मैना, तरसत हे मोर नैना, कइसे समझावंव रानी मोर, तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना, तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना, तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। ए दीवानी, ए मोर मयारू, ए दीवानी तैं मोर। ए मोर दीवानी, ए मोर मयारू, ए दीवानी तैं मोर। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। ते जातेच कहत हस ना? सुनत हस दीपक, ते कहूँ मोला बीच मझधार में तो नइ छोड़ देबे ना पगला? ते कइसे बात करत हस रोशनी? का तोला अपन दीपक ऊपर भरोसा नइ हे? ते भरोसा के बात करत हस दीपक? हाँ। सुनत हस दीपक? हाँ। तोला तो मैं अपन मन मंदिर में बसा डरे हँव दीपक। सच में रोशनी? हाँ दीपक। सुनत हस? ले मैं जात हँव ना। ननपन के जांवर जुड़े, तोला मैं माने। अपन मांग के सिंदूर तोला माने। अपन बना ले मोला, दिल मा बसा ले गा। कइसे समझावंव रानी मोर, तोर संग मोला प्यार होगे ना। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। मोर बिना कुछ भावे नहीं, तोर बिना कुछ भावे नहीं, मोर बिना कुछ भावे नहीं, तोर बिना कुछ भावे नहीं। ला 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 ला। मैं जात हंव ना। लेकिन कल पक्का 11 बजे आ जाबे जी। बाय दीपक। टाटा। ला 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 ला। हेलो। एकर धरम ठेंगा बंद हो गे। ला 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 ला। ये शूटिंग वाले मन अउ आही काते अभी। फिर 11 बजे बुलाए टूरी ला। हमरे त खेत में नाचथे अउ सपा धान झरे। अभी थ्रेसर लगाए के कोई जरूरत नहीं हे। असनेच मिंजवाहूं कथंव ए साल। ये गुलबदन। काय? ओमन कल फिर 11 बजे आबो बोले हे। अरे वहीच ला तो कथंव, ये देखा कल। ये हमर वाला खेत में अभी पानी पलो दे रबो। हाँ। अभी तुम्हर खेत में नचवाबो, काहे? थ्रेसर लगाए ल नी पड़ही। अच्छा। ओकर कुदईच में झरही। अउ पता हे, ये सरपंच के टूरी रोशनी, हाँ? ठीक, हेलो। वहीच ला पैसा मंगा हे। हेलो। पैसा मंगा हे? हाँ, वो भी 50,000। 50? हाँ। तो लड़का ला पकड़ना हे। पकड़ना हे? तो? तो जा। अरे दोनों मिल के पकड़ना हे। मैं मोल धरे ल नहीं हे। अरे 50 में 25 तोला दूहूँ। ऐसे का? हाँ, अउ सुन ना, पिक्चर देखत देखत शूटिंग ना एक नंबर लगे रहिस मोला। भूख लगे हे, लेकिन मैं बोलबे नहीं करों तोला, चल कहिके। महू ला भूख लगे, लेकिन ये शूटिंग वाला मन के मारे भूख ला भुला गे। तो फिर 11 बजे देखबो शूटिंग, सब चल, झन एक साथ। खाना खाए जाबो, चल। खाना खाए बर जाबो? हाँ। तो बने रहिए बुधियारिन के डौका कैमरामैन निपोर के साथ। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। चल। चल भाई। दशरथ ठाकुर। जी हाँ दशरथ ठाकुर जी, आप मन भेजे खास, जी हाँ, हमर रंगरसिया परिवार बर पूरा 50, आप ला कोटि कोटि धन्यवाद। जी हाँ दशरथ ठाकुर जी मुड़पार से। और विद्या मंडावी, आपकी तरफ से 20 रुपए का सम्मान हमारे रंगरसिया परिवार को प्रेषित हुआ है, आपको कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। ये गुलबदन, काय? चल आवाज लगा भौजी ला। आवाज लगाऊं? चिल्ला, हाँ। चिल्लाऊं? हाँ। एक्सक्यूज मी आंटी, घर पे कोई हो क्या? अरे आंटी वगैरह नहीं समझे अभी। ऋतिक गोल्ड। नहीं, A1। एवो? अरे A1। A1। चल चुप रह, मैं चिल्लात हूँ। ये भौजी। अई कोतवाल बाबू। ओए। अई कइसे लंघियात खेत ले आगे? कैसे आगे, कैसे? देख, हाँ। 4:30 हो गए। 4:30 हो गए? हाँ। तेकर ले या, घर के बूता काम के मारे टाइम के पता चले कोतवाल बाबू। हाँ। अई खाना खाहू या? भूख लागे हे। भूख लागिस हे? भूख लागिस बेटा? हाँ। ये दई भूखा बे लइका। हाँ। 4 बज गे रे, ले मैं खाना लात ना। ए दे कोतवाल बाबू, ए दे बेटा, हाथ धो लेव गा। ये आई। का? पहली मैं। काबा? मैं बड़े हूँ ना। हाथ रे। ये छोटे। ये कनी देना। मैं धोता हूँ ना। अबे। वाह। इहाँ पूरा मग्घा में जूठा करत हे, मोला धो बोलत हे। जल्दी धो के आ, सबो ला खा। हव, हव, हव। अब इहाँ काहे हे तो गुटखा के जर्दा जर्दा ल इहाँ छोड़े हे, बाकी ले थूके हे। धो डारे हँव। मैं अघवा के धो डारे हँव। मोर हाथ कच्चा कच्चा ओकर सुक्खा गे हे। ये दे। अउ कइसे सुक्खा हे? पोंछे हँव। अच्छा। ओहो, खाए में घला तो अब्बड़ गोठियात हो या। ये ले खाना ले खाओ ना। हाँ। अउ कस ओ मलकइन? आई काय गा? हमन आदमी तो थारी एक ठन। आई थारी एक ठन कथस, सुनथस कोतवाल बाबू? हाँ। ए दे काली मड़ई होइस तिया। हाँ। आज हटरी मनात हन। हाँ। तब पड़ोसी दीदी घर नहीं हे, चंपा घर। हाँ। लड़की देखइया हे या, त ओकरे का सही बर्तन, भाड़ा, लोटा लेके वो, तो नहीं। ओमन मांस मटन खा के लाही। आई नहीं खाय दई, ओमन कबीरहा हे। अच्छा, कबीरहा हे। त कबीरहा नहीं खाय। अते जानथस गा, हाँ। तीन झन हमन आदमी, एते एक ठन लोटा, एक ठन थारी अउ गिलास में हो जाथे, सफो लेग गे हे, ले रहता घर के बात हरे, एक एक दिन में बैठ के नहीं खाव या। यानी कि एडजस्ट करके बंटवारा। हाँ यार, राम राम तो इंग्लिश गोठे जान मारथे कोतवाल बाबू, ले खा बैठ के। हाँ। ये का? पहली मैं। काबा? बड़े मैं हूँ ना। सारे हर काम में ते आगे बे। शांत रह। रुक, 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 एक मिनट। काय? ओ, देखथस जो बूढ़ी हल्ला, ओ दे, मुंह ल ऐसे करके खड़े हो दे। वाओ! आओ। वो कोई और नहीं, मेरी पारो है। पारो, जल्दी से आगी बारो। ये! हाँ, वो पारो तय भरो। हाँ। कैसे खाथस देखथो कोटवा। का होगे? ओकरे ऊपर से बोलत हों रे लेड़गा, थोड़ा धीरे खा करके, हदर हदर भरत हस, कभी मिले हे कि नहीं मिले करके। मोला का हे, ओकरे जूठा पानी ल पियाहूं भाई। ले पी। पहले ते तो खा रे हदरा। त पूरा नी खास। लगत हे भांची ह नींद में सोत हे अटिया के। आज के जोरदार रहिस साग लेके। एक नंबर। हाँ। ये भौजी। आई काय कोतवाल बाबू? खा डरे हूँ। आई खा डरे, लघियात खा डरे? नहीं भौजी, का हे मौसम खराब हे ना, हाँ? ओकर पर से ना मैं थोड़ा से खा हूँ। आई एक कन खाए कर या, सियासा मत आदमी हरा, ठंडा के दिन बादर दई, अन पचक थली। वाह। कोतवाल बाबू। अउ चपक थस। आई बेटा, आई खा डरेस लइका? आज के जोरदार रहिस। अच्छा लग रिस ना? का तेल में रांधे? आई, का तेल ला पूछथस रे? हमर कना बेटा, सरसों फरसों नी चले, अल्ली फल्ली घला तेल नी चले बाबू। हमर कना दाऊ जी सरपंच हे नी, वहाँ रायपुर जाथे, त सूरजमुखी के तेल लाथे बेटा, वही में रांधथन दई। सूरजमुखी के तेल? त गा। लेकिन आज के जोरदार रहिस। अच्छा लग रिस हे? हाँ। एक नंबर। एक नंबर। ए, दही वो बता बेटा। हाँ। अरे, वो 3 दिन के बाँचलो ताय रे। ये अच्छा होगे भैया, मैं थोड़ा से खाहूँ, नहीं तो भाई के पेट खराब। ओकरे पर से बोले रे, थोड़ा मोला चिखन दे, ओकर बाद खाबे बोले, माने नहीं। आए हदर हदर भरे ला कर्रा। मैं कइसे में तेकरे अमटा अमटा लागत हे कइसे? यानी कि मही वगैरह समझत मैं हे। मही वगैरह डालिन होही कहिके खा पारे। अउ सुन ना, काय? तोर पेट अभी ठीक तो हे का? वो अभी रिजल्ट नहीं देगा कोटवार। हाँ। सुबह कुन घुड़ घुड़ करेगा। या। ए मलकइन। आई काय बेटा? एक कनी बाचे हे, ओला खाओ कोटवार। हाँ, ए! कोटवार पर खाबो हमन। हमन आसी-बासी से नी खान बाबू, हमन ताते तात खाथन गा। गरम गरम। गरम गरम वाला खाथन त। हाँ, नौकर हे त कसने खा, आई, खा। बात वइसा नो हे रे, ये दे खाना ल बना रहे हो, लइका का कथे रोस्ती माँ होटल में खाहूँ कइसे, ओकरे बाटा बाच गे बेटा, तेला मार में सुंदर फ्रिज में रख दे हो रे, वही ला गरम करके दे हो दई। अइसे का? हाँ, ले तुमन खाना ल खाओ, 5-10 मिनट आराम कर लो कोतवाल बाबू, त जात रहो खेत डाहन दई। हाँ। बनही का? बनही, बनही। आई, ले देखे दसिया, अब भी मोर लइका यही मोर रोस्ती हे, का कही माँ मोला खाना दे, खाना दे, खाना दे कही। ये कर भूख लगी साया, मोर लइका भगवान कसम। जात हो दई, मोर बेटी रोस्ती बर मार पतला रोटी अउ टमाटर चटनी भूंजहूँ, ओला अब्बड़ पसंद हे दई, त। चल दई, मोला तो दीपक ह 11 बजे गा आ जाबे रोशनी से के, अउ पइसा भी बोले हे। माँ ला झूठ बोल के पइसा मांग के जल्दी से मैं हा दीपक कर जाहूँ। आई माँ, ए माँ। आई, का बात हे रोशनी? लगिहात कॉलेज ले आगेस बेटा? हाँ माँ। चल बेटा, खाना खा लेबे। मार तोर पसंद के पतला रोटी अउ टमाटर चटनी भूंजे हों दई। आई ले तो माँ, ते फिर मोला खिसियाबे या। मोर संगवारी मन मिल गे रिहिस ना, त नाश्ता करेंव त मोला अभी भूख नी लगत हे माँ। अब तो टूरी, रात दिन तोर नाव लेके खाना बांचथे वो। ते खाना बचथे ना माँ, तेला कोतवाल कका अउ नौकर भैया ल दे दे कर या। ओही म तो खा खा कुरतात बेटी। आई सुनत हस माँ? का या? आज एकदम बड़ खुशखबरी बात हे या। का खुशी के बात हे रोशनी? आई ते सही मोला भेजबे ना या। आई, तोला कब मना करेंव बेटी? आई सुनत हस माँ? हाँ। हमर पूरा संगवारी आज ना पिकनिक में जात हन या। पिकनिक में जात हन रोशनी? हाँ माँ। ये तो बने के बात हे रोशनी। काबर बताओं बेटी, लइका मन मइके में रहिथे त दुनिया ल घूम डारथे, अउ ससुरार जाथे त ससुरार के हो जाथे, घूमे फिरे ल नी मिले लइका। हाँ माँ। सोचे हो त कहाँ जाहू घूमे ल या? आई हमन रायपुर जाबो कहत हन या। हाय, ओती बड़ शहर में घूमे ल जाहू रोशनी। हाँ माँ। वहाँ तो रंग रंग के मंदिर हे, रंग रंग के गार्डन हे, ये एक ले सेक खाए बर मिलथे रायपुर शहर में। हाँ या। पैसा कौड़ी लागही ना बेटी? हाँ माँ। पैसा लागही? हाँ माँ। कतका लागही रोशनी? आई मोला ना 50,000 माँ। तो कतिक लागही? 50,000। अतिक बड़ दाऊ के बेटी, 50,000 ल गोठियाथस बेटी। हाँ या। तोरे बर तो कमात हन, तोरे बर तुरकाबो बेटी। अउ का हमर वो, ये झन हाड़ी के सीधा हमर बेटी रोशनी। ते 50 केहेस बेटी, तोला हमन 60,000 दुहूं या। 70,000। आई 80,000 या। 90,000। चुप। बोटरा बुलबुल नी दोई, वा महिला से रोज हाथ ले सीधा हलाथे, कोतवाल शरम नी लागे। त कस महिला मन हला सकथे, मैं हला नी सकूं का? मोर शरीर में कसनू हलाओं तो का जाथे? ऐसे हलाओ चाहे ऐसे हलाओ तो हाँ यार, तोर गोठ दई बोटरा में का जानहूं, शरम नी लागे। कोतवाल बाबू, हाँ। हैं, तोर बात तोर रिस होही, हैं, ये हमर महतारी बेटी के बात हरे, हैं, हमर घर के बात, कि भाई काबर टांग मारी कर सकते हम? ये तो बीच में टांग मारी कर, एक ही झन नोनी हरे, त? ओकर बर खर्चा करे बर काबर आई काबर डराबो? 1 लाख का, 1.5 लाख, 2 लाख आई का। सही चीज ओकर वो। बड़ बात है यार। आई ले ना माँ। आई। सुनत हस या? हाँ बेटी। मोर लेट होथे माँ, जल्दी से पैसा ला लान ना या। हाँ या। मैं कालीच बैंक गे रहेंव बेटी, बनिहार मन बर निकाले रहे हों। जात हों लाना तो बेटा ना। ले जल्दी से लान माँ। ये दे बेटी 50,000 धर ले आ। सुनत हस माँ? आई। मैं तो तोला अइसे पैसा मांगों त ए दे बेटी अतना रुपया कहिके गिन के देस या। एमे 50,000 पैसा इतना हे ते मोला पैसा ला गिन के दे माँ। देखत हस वो, पहिली देव लइका ल पैसा टप ले बैग में धरे, अब पढ़त हे नॉलेज कॉलेज वो, बढ़ गे कर नॉलेज दई। कहाँ पतियाही, ये दे बेटी गिनत हों। हाँ भैया। ये दे बेटी मार 5500 क्या? एक, दो, तीन। आयो देख तो माँ। तो ऐसे कर हंस। बने फिसलही कहिके। हाँ, ये थूक दिया, ले थूक दे। बने फिसलही कहिके। लक्ष्मी हे बाबू, पाँव परथे गा, थुकुल में नी लगाय रे। त ऐसे करके काबर गिनथे? वो मन गिनथे, हमर पाप लगही, हमन नी गिनन अइसन में बाबू, मशीन में गिनारत रे। ये दे बेटी गिनाय 50,000 पैसा आई हे। हाँ भैया। सुनत हस रोशनी? हाँ माँ। कहीं घुमाई फिराई में, खवाई पी में पैसा कम पड़ही ना, हाँ। तो यक्के फोन लगाबे, तोर माँ तो फोन पे करही बेटी। आई हाँ भैया। हाँ, ले जा। सुनत हस माँ? हाँ। मोर संगवारी मन अगोरा करथे, ले मैं जात हों ना माँ। हाँ, ले जा बेटी। ए भौजी, आई हाँ भैया। का या? ये नोनी सन महूं जाहूं। ते कहाँ जाबे? अबे काहे मन नोनी नोनी जाही लइका हाँ। लइका, त काहे थोड़ा दिक्कत जाही। काबर या? अब जाहूं ना, त काहे बॉयलर के पूत गलू आई ए काका। आई, रंग रंग तो के शरम लागे। आई आजकल के लइका मन पिकनिक में आयलर बायलर नी खाय बाबू। काला खाथे? आई आजकल के लइका मन नी, हाँ। पिज्जा, बर्गर, मोमोज, चाउमीन खाथे वो। पिज्जा, बर्गर, मोमोज, चाउमीन। त या। भाई रे भौजी, काहे हुआ ना? हाँ? एक से एक मसाला में रांध के खाही नोनी मन। हाँ? ताने नोनी ने एक से एक मसाला में खा के आही, अउ घर के सेप्टिक में पूरा बीजा बीजा हाँ, कैसे रंग रंग गोठियाथे बेटी? आई सुनत हस माँ, आया? ते ओकर सन बात करबे तइसे छोत रहिया। ले मैं जात हों, ते अपन ख्याल रखबे ना माँ। ले जा बेटी। बाय माँ। हाय, ले देखत हस या, लइका ल पैसा देहों, अउ पूछ लेथों या मोर लइका ला, बेटा गुलबदन। काहे? बेटी ल पैसा दे रे 50,000, तोला कहीं लागी रे 150। हव। के पैसा बेटा? है? के रुपया? 1 रुपया। आई, ले देखत हस या, मया के मारे, मारे त घर झरे कथे, बने पैसा पूछथों के रुपया लागी बेटा कथों, 100 रुपया मांगी जब 50 पैसा तो 1 रुपया, त 1 रुपया काय लेबे रे? 1 रुपया दे। त 1 रुपया काय आथे का? बाबा जी के ठुल्लो। काय कथे या? काय आथे कथे? बाबा जी के ठुल्लो। ये कहाँ मिलथे रे? वो दे दुकान वाला वो दुकान वाला कुदाहू में रख रख के बेचथे, पैसा ला नी खाय बाबू, पेट पूरा बिगाड़थे गा। नहीं, मैं वही खाऊं। सुनत हस बेटा, तोर बुता तैयार ते होगे गा? हाँ। आई, चिकन भैंसी भैंसा ल नहा डरे धोवा डरे। ये भैंसा मन बाचे, ज्यादा हे भैंसी मन। आई, वो मन बाचे हे रे? हाँ। त ते का बुता करथस रे? त यतिक ले एके दिन में थोरे करहूँ। ले कहीं नहीं बेटा, कहीं नहीं राजा, सुनत हस, त 1 रुपया मांगथस, सफल नहाबे, खोराबे, चराए लेगबे नी, सांझ के आबे त मैं 5 रुपया दूहूँ रे। 5 रुपया? अइया, 5 रुपया बेटा। तहन ओ फालूदा आही। अउ वही बेटा। अउ पापा के परी। वही गा। अउ तुरतुरे। वही बेटा। आई। रंग रंग तो तोर खजाना ले टूरा। ले जाई मैं जात कोतवाल बाबू। हाँ। सांझ के बुता ल करहूँ या, भात साग रांधे लागी बाबू। हाँ, अब का हे भौजी, थोड़ा चाय वाय बना ले, मौसम खराब हे। हाँ ले बाबू, दूध चाय बनाहूँ या? हाँ, ठंडा राख। हाँ ले चल, ठीक हे ना, मैं जात हूँ। ये गुलबदन। काय? चल जाबो। कहाँ? अरे यार, 11 बजे वो मन फिर आने वाला हे। फेर शूटिंग वाला मन आही 11 बजे। हाँ। हमरेच के, आज तुम्हर खेत में नचवा। अरे चल ठीक हे, सुन ना। हाँ? लड़का ला पकड़ना हे। काय पर, कैसे पकड़हूँ? कुछ उपाय बता ना। मोर तो उपाय नहीं हे। काबर? तो मैं कैसे, मैं जानों नहीं कैसे धरना हे तो। कैसे पकड़बो? डोरी में बांध के। सुन ना। हैं? सबसे पहली ना मैं तोला लड़की बनाहूँ। हाँ, मोर लड़की त लड़की बन ना। नहीं, जस्ट मैं तो पकड़हूँ, तोर संग वो लड़का बात करही ना, पीछे से आके मैं पकड़हूँ ओला। पीछे से? हाँ। तब मैं कैसे करहूँ? तोला लड़की बनाहूँ, हाँ। तोर नाक हा दिखत हे ना बिटबिट्टा करिया, हाँ। वो पूरा साफ हो जाही। काबर? साफ करहूँ ओला। तैं कर ना साफ, तोर ला। मोर तो ठीक ठाक हे। अउ सुन ना, हाँ। मस्त खिलवा पहिराहूँ, लिपस्टिक लगाहूँ, काजल नहीं, लगाहूँ। रहन दे, रहन दे। साड़ी पहिराहूँ तोला। साड़ी, मोला नहीं आय साड़ी पहने बा। अरे मोला आथे। तोला आथे? काबर बताओं? हाँ। हमर हा कोतवाली सन जब हम गाँव जाथन ना, हाँ। तो कपाट ला ढांक के मैं ही तो पहिराथों ना साड़ी। कोतवाली ला? हाँ। तैं पहनात? हाँ। तेकरे बर चार दिन एकदम झम दिख। साले तोर नीयत खराब हे का? असनेच कहत हँव। अच्छा। तो तोला आथे? एक नंबर पहनाता हूँ, ऐसा पहनाता हूँ, ऐसा पहनाता हूँ साड़ी। हाँ। मेल ना फीमेल कोई नहीं पहचानेगा कि कोतवाल साड़ी पहनाया है। ऐसे क्या? हाँ। ले चल तो। तो चल, मैं ओ साड़ी पहना। ले चल जा साड़ी ला। अरे हाँ। मटके रे आँखी मोर, हाय लचके रे कनिहा। मटके रे आँखी मोर, हाय लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया। जेती मैं जाथों ओती आरी चले जाथे, आरी चले जाथे। जेती मैं जाथों ओती आरी चले जाथे, आरी चले जाथे। बइरी सामान कटारी चले जाथे, बइरी सामान कटारी। आज टूरा दीवाना कहे, बने बने मुनिया। आज टूरा दीवाना कहे, बने बने मुनिया। चढ़ती जवानी मोर, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया, घूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, घूमे सारी दुनिया, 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 घूमे सारी दुनिया। ऐसा पहराया हूँ साड़ी, मेल ना फीमेल, कोई नहीं पहचानेगा कि कोतवाल साड़ी पहराया है। हाँ, तभी तो। काय? इहाँ मोला बैठत नहीं बने, उठत नहीं बने, तैं पहन तो। अरे, पीछे से मैं पकड़हूँ। या रंग रंग के ला पहनाए, ऊपर से लुगरा अस के वजन हे। या। मैं जानहूँ, जे जगह म पसीना नहीं आना चाहिए, वो जगह म। ले, चुप रह। एक सेकंड मत बता, पकड़ के तक बस। का पकड़ता तब? महसूस कर ले, पसीना आथे तेला। का महसूस तो हो मैं? अगर मोला कुछ होइस ना, सामान पे बतात हूँ मैं। साइड में खड़े हूँ, अगर कुछ करिस मतलब ना, ओकर मुड़ी ल देहूँ टंगिया में, घर चले। सहीच में? यस। हाँ, यहीच कर रबे हो। हाँ। अउ कतिक समय आही? चलो यार। आगे। अगर रोशनी आगे होही ना। ए, कते करा हवा तोर थोथना? त कर लेना तजी। ले। तोर हाका ला पारो मैं, तेकरे बाद वो कुर्सी में बैठा रहे लुगरा पहना के। हाँ। दुर्योधन मोर चीर हरण करे तमाशा देखत हस तैं। अब का हे, तुमन दोनों कोई पोटारे हो, त मैं का तुम्हर बीच में डिस्टर्ब करे बर आहूँ? हाँ, आ तो तोला मैं बतात हँव। अरे हज्जू टोले वाले हो, ए डहर आव। नमस्ते सर। एती आ। जी sir. May I come in sir? जल्दी आ। आत हँव सर। रहा तो। ते कर कइसे करत हस? आई? हाँ, वो तोर एक झन मितान कहाँ हे तोर? ठीक हे, इधर, इधर। एती आ बेटा, तहूँ। कसन होली। अरे वाह। कसन होली साहब। एला बताओ, तुमन ए जगह का करत हो? ए जगह? हाँ? हमन खेत राखत हन। खेत राखत हो? हाँ। एक काम में दो काम। एक काम में दो काम? हाँ। का का काम हे? एती हमर खेत के भी काम होथे। अच्छा। देख रेख। हाँ। अउ हम दोनों के ना रामलीला के रिहर्सल भी होथे। रिहर्सल? हाँ, अब ये बनिस हे रावण अउ मैं सूर्पनखा। सूर्पनखा? अरे, त उही ला घर में रिहर्सल नहीं करतेव जी? वही ला बोलत हँव का रे बेईमान, एक काम में दो काम। अच्छा, अच्छा, सुनत हो? हाँ। तुमन कब के आथो ये जगह में? लगभग 6 महीना हो गए। 6 महीना हो गए? हाँ। कहीं ला त नहीं जानो ना? अब हमन आगे डहर देखत हन, पीछे डहर का होथे नहीं जानन। सच में नहीं जानो ना? नहीं। ले ठीक हे, जात हँव ना ले मम्मा। जा, जा। कोटवार। ओए। जाइस का? जाइस का? तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं तो नहीं तो जानों ना। गोरी तोरे नाम बता। ए! भारी एकले से गाना गाथस भाई। का हे? हाँ? कहाँ सुने हस? कोटवार घर के रेडियो में सुने रहे। रेडियो में? रेडियो खराब हो गए, रिसीवर। अच्छा, रिसीवर में सुने। रिसीवर मतलब वहाँ टीवी में? हाँ। अरे भारी एकले से गाना देथे भाई तुम्हारे टीवी में। हाँ। ले जात हँव ना? हाँ, ले जा, जा। हाँ। तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ हो। वाह, अब का हो गे? सुन ना। काय? एकर हाथ ला ऐसे सीधा बांधे लागही। ऐसे का? आते साथ मोर कुला ला कोचकथे। अब ये गाना ल कहाँ सुन डरे तें? एला? हाँ? एला मैं खैरागढ़ में क्लासिंग करे हँव। अच्छा, खैरागढ़ में वो क्लास करत हे? हाँ। अच्छा, उंहचे सुने हस जी? हाँ। त उसनो गाना सुनाथे। त कैसे सुनाओं? अरे। राम भक्ति। अरे, ले जात हँव ना। त तें होती जात हस, त हेरी बेरी काबर आथस? अरे, का गाना गाथे, इसे कह के सुन के आ गे रहूँ जी। अच्छा, चल निकल। हाँ, ले जात हँव ना। ले चल निकल। निकल के गा। हाँ। सातों जन्म तेरा प्यार करूंगा। वाह। अब ये गाना ल कहाँ सुन डरे? आई? ये गाना ल कहाँ सुने? टीवी में देख रहे हैं, मेरा फेवरेट पिक्चर है। का पिक्चर है? दिल जले। दिल जले, अरे वाह, भारी क्लासिक पिक्चर देखथे। त ये गाना उही पिक्चर में चलथे जी। हाँ। अरे ले सुनत रह, मैं जात हँव ना। ले जा। मैं का करों, मैं का करों, तोरे बिना जिया रहे नहीं। वाह, अब का हो गे तोला जी? तें ह ओती जात हस का? अरे। त ये भांची ला पूछत हँव, हाँ। मोर काम बुता उरक गे, अब मैं का करों? अरे वाह, अच्छा एला पूछत हे? हाँ। मैं जान डरेंव भाई, तुमन ना दोनों झन मोर अउ रोशनी के बारे में सबो चीज ला जानत हो जी। यस। सुनत हो ना? हमन सब जानत हन, जे दिन ले तुम्हर घुटुर मुटुर चालू होइस। अच्छा। अब ये दे। हमर चना के ऐसी के तैसी कर दो। अरे वाह। अब एकर पैसा देबे। सुनत हो, मैं ओकरो पैसा दे दूहूँ जी, लेकिन ना कोई ला झन बताहू। हमन काबर बताबो कोटवार? मत बताहू ना। सरकारी औकात में उतर जा, 50 रुपये मांग। हाँ, ये कहाँ रे, काय कथे दीपक? हाँ। सुन, कोई नहीं बताना है ना? हाँ, मत बताओ जी। 50 रुपया दे। 50 रुपया? हाँ। पैसा तो अभी 1 रुपया नहीं रखे हूँ, काली लान के दे दूँ ना। ते हा झूठ बोलथस। नहीं, पक्का नहीं रखे हूँ। पीछे, पीछे, नीचे, नीचे। ओ, कते आदमी ह मोजा में पैसा रखथे? ओ का हे, बोल गाड़ी से कमा के आथे ना, पैसा ज्यादा तो मोजा में छुपा के रखथे। अरे नहीं भाई, अभी 1 रुपया नहीं रखे हूँ, काली पक्का लान के दे दूँ। चल ठीक है। सुनो, सुनो, ये गांव के बिमला के भाई दीपक अउ सरपंच के टूरी रोशनी, ओ हमर खेत में वाह। पूरा कुटुर उटुर। होइस ना? पूरा धनिया। हो गे ना? वाह। हो गे कहाथों ना, जा पूरा गांव भर में बता डार। एक बार बात है। एती आ। काली लान के दूँ कहाथों ना। काली देबे? हाँ, का रे, पक्का लान के दे दूँ जी। हाँ, लेकिन ये कोई ला मत चिल्लाई सर। कितना देबे? ते 50 के हस ना? 100। मैं तोला 100 लान के दे दूँ। हाँ। लेकिन ये कोई ला झन बताबे। हाँ, चल ठीक है। हाँ। ये बोल बना। काय? मोला ना काली 200 देहूँ कहिसे। मोर बा? नहीं है, बाबा जी के ठुल। बिना पैसा के थोरे आही बाबा जी के ठुल। तो वही तो बोलत हूँ, कुछ नहीं मिले। त चिल्लात रहे तेकर तोला देथे। हाँ। त महूँ चिल्लाऊँ। सुनो, सुनो, आम जनता, टोपिया किसान, आप लोगों को सूचित किया जाता है कि बिमला के भाई बुधियारा। वाह। दीपक। हैं? दीपक बिमला के भाई। जा पूरा गांव भर चिल्ला डार। अरे काली लान के देहूँ कहाथों ना। पक्का? पक्का दूँ। 2 रुपया देबे। त 2 रुपया ल कइसे करबे जी? बाबा जी के ठुल्लू। अरे वाह। अरे 2 रुपया के जगह ना, ते भले 3 रुपया ले ले, लेकिन ना कोई ले झन बताबे। तहाँ तीन ठन आही। तहाँ तीन ठन ही ना, लेकिन कोई झन बताहूँ ना। हाँ। ले जाओं? ले जा। अरे यार, लेकिन रोशनी ह तो 11 बजे आहूँ कहे रिहिसे, आज देखथों त 11 ले 11:30 हो गे। कोन जनी वो कतिक बेर ही पगली हे। अभी आता है। अब का हो गे? अरे अब का हो गे? अरे का हो गे बता दे रोशनी। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। अब तोला का होगे जी? ते पूछथस अब का होगे कहिके? हाँ। वाह पगला, मैं तो तोला 11 बजे आ जाबे दीपक कहे रहेंव। हाँ रोशनी। लेकिन के बज गे दीपक? सुनत हस रोशनी? हाँ। मैं तोला ओ खेत में होही कहिके ना, ओ खेत में चले गे रहेंव। वाह पगला, तोरे के ले सीखही कोई दिमाग। हाँ रोशनी। सुनत हस दीपक? हाँ। ते सच सच बताबे जे मैं तोला पूछों तेला ना? का बात हे रोशनी? सही में बताबे ना? हाँ। अगर तोर रोशनी सन ते मया करत होबे ते तो सही बताबे दीपक। हाँ रोशनी। ओ कोन लड़की हरे जेला ते पोटार के खड़े रहे दीपक? लड़की? यहाँ से होगा इन लोग का ब्रेकअप। ब्रेकअप? और इन लोग, हम दोनों मनाएंगे ब्रेकअप पार्टी। और इन लोग का होगा लंबी जुदाई। उसके बाद हाँ। लड़की को लेके फरार मैं। सपना देखत हस का? कुछ भी बोलथे। सुनत हस रोशनी? हाँ दीपा। अरे वो लड़की नो हे, लड़का हरे जी। वाह पगला। हाँ। तें ओला लड़का हे कहत हस? हाँ। वाह दीपक, तें तो कहत रहे मैं तोर से बड़ मया करथों रोशनी कहिके। हाँ रोशनी, सुनत हस रोशनी? हाँ दीपक। का तोला मोर मया ऊपर भरोसा नहीं है जी? वाह पगला, तें तो भरोसा के बात करथस, तें तो एक पल के लिए भी रोशनी ला तें तो भुला गे दीपक। वाह रोशनी, सुनत हस? हाँ दीपक। मोला भरोसा तो मया के हवय रे, मोला भरोसा तोरे भारी, मोला भरोसा तोरे भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। का तोला अभी भी तोर दीपक ऊपर विश्वास नहीं है जी? वाह पगला। हाँ। मैं कइसे तोर ऊपर भरोसा करहूँ दीपक? सुनत हस? तें तो मोला एक पल के लिए भी भूल गेस दीपक। वाह रोशनी, सुनत हस? बता ना। तें जो लड़की कहत हस ना, हाँ। का तें ओला देखना चाहत हस? हाँ दीपक। चल मैं तोला देखात हूँ जी। चल ना ता। एला चिन्हथस कि नहीं चिन्हस रोशनी? एला तो मैं जानत हों। कोन हरे हे? ये तो कोतवाल कका हरे दीपक। कोतवाल हरे ना? हाँ। एती आ रोशनी, एला जानथस कि नहीं जानस? एला तो मैं अच्छा से जानत हों दीपक। ए कोन हरे? ये तो हमर नौकर भैया लेड़गू हरे दीपक। लेड़गू हरे ना? हाँ। अउ जेन तें लड़की कहत हस ना? हाँ दीपक। ओ इही लेड़गू बने रिहिस रोशनी, सुनत हस? बता ना। ये दोनों झन हे ना, हमर दोनों के प्रेम कहानी ले छुप छुप के देखत रिहिस रोशनी। सही में दीपक? हाँ रोशनी। सुनत हस दीपक? हाँ। इमन तो हमर मन के प्रेम कहानी ला जान डरिस दीपक। हाँ रोशनी। अगर इमन जाके मोर माँ ला बता दिही, ते तोर मोर मिलन नहीं हो सकही दीपक। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। मैं दोनों झन ला ना समझा डरे हों जी, ये दोनों झन हा हाँ। काकरो कर नहीं बताय रोशनी। सही में ना दीपक? हाँ रोशनी, सुनत हस? बता ना। मैं तोला पैसा मंगाय रहेंव रोशनी, का तें लाय हस? तें पैसा के बात करे? हाँ। मैं तो तोर बर 50,000 पैसा सच में रोशनी? दीपक। सुनत हस? बता ना। का तें मोला सच में मया करथस रोशनी? वाह पगला, मैं तो तोला अपन मन मंदिर में बसा डरे हों दीपक। अच्छा, सुनत हस? बोल ना। का तें मोर साथ चलबे रोशनी? तें साथ कथस दीपक? हाँ। तें मोला कोनो डाहन भगा के ले चल ना दीपक। सच में रोशनी? हाँ। सुन ना कोटवार। हाँ। एमन भगा के शादी करबो कथे। हाँ। त मैं का कथों? हाँ, सुन ना, बताओं। हाँ। हमन ना दोनों कोई ऐसे सुते सुते करबो। वाह। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। भगा के तोला ले जाहूँ, उठा के तोला ले जाहूँ ना। भगा के तोला ले जाहूँ, उठा के तोला ले जाहूँ ना। भगा के तोला ले जाहूँ, उठा के तोला ले जाहूँ ना। मस्ती मा होगे हमर चारी, भगा के तोला ले जाहूँ ना। मस्ती मा होगे हमर चारी, भगा के तोला ले जाहूँ ना। भगा के तोला ले जाहूँ, उठा के तोला ले जाहूँ ना। भगा के तोला ले जाहूँ, उठा के तोला ले जाहूँ ना। मस्ती मा होगे हमर चारी, भगा के तोला ले जाहूँ ना। मस्ती मा होगे हमर चारी, भगा के तोला ले जाहूँ ना। हाँ, रोशनी। ये तरफ से जाबो का रोशनी? हाँ। अच्छा, त ये डहार ले जाबो का? का होगे लेड़गू? अरे बस देखे बर जाथन जी। बस देखे बर जाथन? हाँ। कइसे लड़की ला जबरदस्ती भगवा के लेगथस? जबरदस्ती लेगत हों? हाँ। पूछ ले ना, काकर मर्जी से जाथे तेला। काकर मर्जी से जात हस? मैं तो अपन मर्जी से जात हों। Oh my God, ladies first. सुनत हस? हाँ। त हमन ए डहार बस देखत हन जी, बस कतिक बेर आथे? एक काम करबे का? हाँ। हमला बस स्टेशन कर छोड़ देबे का? उसके लिए महात्मा गांधी। देच ला लागही जी। पैसा दे। अब कोई मत बताबे। नहीं बताऊं। सच में ना? नहीं बताऊं। बाबा जी के ठुल्लू। होइस ना? अउ तुरतुरे। ओकरो बर जी। हाँ। ज्यादा, ज्यादा। हाँ, तुरतुरे अउ गुपचुप। अब मत मांगो। हाँ, ये ठीक। यहाँ से सीधा राइट जाना। मतलब ये तरफ? हाँ। ऐसे? हाँ। हाँ। 1 मिनट ना, पानी पी के आत। अच्छा, पानी पी के आत हे, ले जा। काहे? सुन ना, ये लड़की तो जाने नहीं काकर घर दुआर हरे, काकर बारी हरे, आज तक पता नहीं हे लड़की ला, पता हे? हाँ। अउ सुन ना, अब पैसा तो मिल गे हमन ला। हाँ। अउ सुन ना, हाँ। ये मन ला ना, तेहा मालकिन घर के जो सेप्टिक हे ना, हाँ। सेप्टिक कर ला के बिठाबे। ओ, पीछे बाड़ी में सेप्टिक हे। हाँ, अउ ओकर पर से ना चाबी लाथों करके उही तरह छोड़ के आबे तेहा। ओ ना, ओमन दोनों झन ला? हाँ। ले ठीक। ये रास्ता ला बतात रहे हो ना? हाँ, ले न बता ना ता। यहाँ से सीधा राइट जाना। ये तरफ? हाँ, राइट जाके फिर लेफ्ट। ऐसे? हाँ। हाँ। फिर भागते हुए दोनों यहीं पे आना। त एती का करे बर आबो जी? काबर के वो मालकिन के सिक्योरिटी गार्ड हे। अच्छा, सिक्योरिटी गार्ड हे। हाँ। यहाँ से फिर लेफ्ट जाना। ये तरफ? हाँ। हाँ। पाँच कदम आगे। हाँ। रेड कलर का पल्सर मिलेगा। तोरे हरे का हे? नहीं, वो कोटवार के। अच्छा, कोतवाल के। हाँ। त तोर गाड़ी कते कर हे? उससे पाँच कदम आगे। अच्छा, जस्ट पाँच कदम। हाँ। हाँ। लेकिन पल्सर नहीं है। त का चीज हरे? टिरटिरी। अच्छा, लूना हरे? हाँ। त ओकर चाबी हो? डायरेक्ट वाला है। अच्छा, डायरेक्ट वाला है। उसको जमेगा। जम गया? ये कोटवार। ओए। तो कोतवालिन के फोन आथे, साइलेंट में रख। साइलेंट हो गया, साइलेंट हो गया। ये हेरी भेरी फोन लगाथे, अभी पंचायत काम में बिजी हों तब ले। हाँ, भारी बड़े पंचायत काम में। हाँ। ए, सुनत हे? हाँ। तो ओला कथों, हाँ। डायरेक्ट चाबी हे, पेट्रोल नहीं हे। पेट्रोल डलवा लेबो ना। त अभी बस स्टैंड तक धक्का मरवाबे ला। ज्यादा धुरिहा तो रेंगन नहीं लगे ना। हाँ। तेरे को एडजस्ट हो जाएगा ना? बिल्कुल। लूना जमेगा? हाँ। हाँ, चलो ठीक है। त सुनत हे? हाँ। चल ना त तोर गाड़ी तक लेके आ जा। हाँ, अबे मल छोड़हूँ, वही सेप्टिक बाड़ी भीतरी में मल कहीं कर। ले चलो। ले चल। ठीक है ना? ये भौजी, कहाँ गेस वो? ये भौजी चरचरहीन। ये भौजी, कहाँ सूत गे का रे? हैं? सूत गे का? कोई ठिकाना नहीं है। जा तो देख, ते चिल्ला एक बार। ये फादामा। ये मोठल्ली भौजी। ये भौजी, भौजी। हेलो। खा खा के सुत। काय तुंहर मन कई रंग रंग के चिल्लात हो? मोरे घर खाना मुहिल डरवाना। अब का हे, खा खा के शरीर मोटात हे। आई, त मोर आदमी कमात हे, मैं खात होई, तोर का जरत हे? अतिक चिल्लात हन, सुनबे नहीं करत हे। सुनत हस कोतवाल बाबू, हाँ। ये दे सांझ के बेरा हे बाबू, तें त माईलोगन के बुता ल जानथस या, हाँ। आगी बुगी ल बार देंव, अउ सुंदर शिव भगवान के मंदिर गेंव या, शिवलिंग में जइसने पानी रितोवत रहेंव, अउ ते बुलात दई। ये दे, डिस्टर्ब हो गे का भौजी? त? ले जाके करबे, सुन ना। हाँ या। एक बात बताना चाहत हूँ। आई का बात या? ये बिमला ला जानथस? आई बिमला, ओला जानथों गा। ओकर भाई दीपक। आई हूँ जानथों दीपक ला। ओकर नौकरी लग आई हाय, नौकरी में लग गे। हाँ। ले बनिस बाबू, बनिस या। बिचारी बिचार मन गरीबिन गरीब रहिस बाबू। आज नौकरी में लग गे, बर किस्मत चमक गे या। हाँ, अउ नौकरी लगे हे कोन जानथस? आई कोन या? ये गांव के सरपंच। हाँ। ओकर टूरी रोशनी। हाँ। कहीं पी खा डरेस का ते हव? नहीं। हाय, त कइसे जरिया जरी गोठियाथस यही? मोर लइका, मोर बेटी मार पिकनिक म गे बर रायपुर अपन सहेली मन संग गे हे, अउ दुनिया भर गोठियाथस। हाँ, पिकनिक जाहे, जाहे, लाही तो। हाँ, पिकनिक जाहे, लानही तोर बर भक्का लाड़ू। ते का बोले? हाय, दुनिया भर के दे राड़ी तू खाई म मोर लइका ल भागे कथे ला तोर मुरकेटों मुरई असन। या, या, मुरई असन मुरकेटों का। ये सहीच मालकिन, आई? वो खेत ले इतना जोर से भागिन हमला देख के। आई? कोटवार में बहुत जोर से खेदे ना रे। तबे काकरो सही नहीं कहा, लइका मन भागत रहिस रे टुरा, धरते लाते घर में घुसत रहे। आई? अब ते हे या? ते का कहत रहे सो भाई? तहू लइका कका बाप हरस, दू तमाचा लगाते, अउ लानते नहीं है। त मैं का से दूसरा के बेटी माई ला मारे ला आय हों का? दू तमाचा लगाथे। सही भागे हे? हाँ। भागे। सही भागे हे? पता है, भागत रहिसे जाने। हाँ। ते गुलबदन ना ऐसे गोल घूम के जाके आगे तरफ से पकड़िस हे। पकड़िस हे? हाँ। आई कहाँ हे गा? सेप्टिक में। ले। दुनिया के भागथे, ट्विटर खोली म धांधथे, ये मन देख भाई रुपया मन ला सेप्टिक में धांध दे ले, उनी भागी रे। ये बता, टूरी ला मालूम हे, ये काकर घर, ये काकर घर हरे, दुआर हरे? आई ओतनी जाने आ। ओला कहाँ पता रही का? सही भाग गे। हाँ। हत रे टूरी, हत रे कलजागरी, इही दिन देखाय बर तोला हमन बड़े करे रे। हत रे टूरी, हमर करम ला फोड़ देस रे लइका। मत रो। हाँ बाबू, जनम ला देहन, करम ला नी दे लइका लिया, का करबे? फेर जाबे रे, जरही तोर कुला हो, गरीब घर जाके कमाबे ता, तब तोर पता चलही घर के बारे में। हैं? सुनत हस बेटा? हाँ। 9-9 महीना अपन कोख में रखे रहेंव रे। हाँ। हैं? सीता ल ओला खवा के पसिया ल मैं पिए रहेंव। हैं? गिल्ला में सुत के सुक्खा म लइका ल सुताएंव। आज दाई ददा के नाक ल कटा। मत रो भौजी, तोर बर गुपचुप। ए कोटवार, जा फालूदा लाबे एकर बर। हैं? फालूदा खा। फालूदा। हाँ। तू बोला फालूदा उस रहे, रोगी लोग हो, आई? दे भैया मोर का जात तेला, सुनथस बाबू, हाँ। मैं रोनी, वो लइका जइसने करे ना, वइसने भोगही। हाँ। ओला ना चाबो धरबो, मरत ले मार के लानबो या। ओला मारना है, टूरी ला, टूरा ला। आई, टूरा ल मार मारबो, मरत ले उधार के लानबो या। यानी कि इतना मारना है, हाथ गोड़ टूटते तक। आई, आई, हाथ गोड़ नी टोरों, मैं जीव लेवत ले मारहूँ या लइका ला। सुन ना भौजी। हाँ? का है, हाथ गोड़ टूटत ले मारबो ना। हाँ? तो थोड़ा एक ठन दिक्कत के बात है। का दिक्कत है? ओला बहिर बट्टा। क्या लगे बहिर बट्टा? क्या लगे बहिर बट्टा? है? अब का है, ओकर यहाँ लेडीज जात हे। लेडीज जात हे, लइका मोर भागे, मोर आत्मा कहात हे, एला बहिर बट्टा उसने रे, कोतवाल के तरकेला। खुदा ते है, ओला हाथ गोड़ नी मारों, ओला मरत ले मारहूँ। अब जाहूँ मैं थाना कचेरी बाबू, नी डरों मैं बड़े बड़े एसपी कलेक्टर ला अपन जेब में धर के घूमथों। हाँ। चल जाबो, चल, चल, चल जाबो। चलो। नहीं भैया, नहीं भैया। कैसे हरामखोर? हाँ भैया। खड़े हो। कस रे लड़का। हाँ भैया। के बार समझाओं तोला? हाँ भैया। एक बात भी नहीं माने। मैं ओकर बिना नहीं रह सकों भैया। नहीं रह सकस ओकर बिना? हाँ भैया। ते यहाँ से ना सीधा निकल जा। नहीं भैया। अगर दोबारा आए गली में तो जिंदा रह नहीं सकस। प्यार के इस चक्कर में, अच्छे अच्छे बिछड़ गए। प्यार के इस चक्कर में बना बनाया घर बिगड़ गए। तुमसे है कितना प्यार हम कह नहीं सकते। तुमसे बिछड़ के जिंदा अब रह नहीं सकते। ए सजनी आ रे, आ रे, तुम्हें मेरा प्यार पुकारे, आ रे। सजनी आ रे, आ रे, तुम्हें मेरा प्यार पुकारे, आ रे। तुमसे है कितना प्यार, कह नहीं सकते। तुमसे है कितना प्यार, कह नहीं सकते। तुमसे बिछड़ के जिंदा अब रह नहीं सकते। सजनी आ रे, आ रे, तुम्हें मेरा प्यार पुकारे, आ रे। आ रे, आ रे, तुम्हें मेरा प्यार पुकारे, आ रे। आज तैं भी मोला छोड़ के चल दे रे। अरे तैं तो मोर साथ जिए मरे के कसम। कहाँ गे तोर वादा? आज तैं भी तोर दीपक ला धोखा दे दे रे। आजा रोशनी। आजा फूले। आजा रोशनी। ये तो मोर दीपक के आवाज असन लागत हे। ये कहीं मोर दीपक के आवाज तो नोहे? वाह पगला, तैं तो पल भर में रोशनी ला भुला गिस दीपक। प्यार झूठा सही। वाह पगला, आज तो रोशनी तोला पुकारत हे दीपक। दुनिया को दिखाने आजा। दीपक। प्यार झूठा सही। आजा ना दीपक। दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने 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 आजा। आजा। दीपक, आज तोला का होगे पगला? तैं ओकर जाके काबर रोवत हस? तोर तो रोशनी आगे ना दीपक। हाँ दीपक। अरे तैं कहाँ अमीर घर के लड़की रोशनी। वाह दीपक। अउ मैं कहाँ गरीब घर के लड़का रे। तोर मोर मिलन कभू नहीं हो सके। नहीं दीपक। तैं पगला। सुनत हस दीपक? देखत हस मोला चली जा। ते तो मोर से सात जनम के वादा करे रहिस ना दीपक। मैं तो तोर खातिर ये दुनिया ला पूरा छोड़ के आंव पगला। देखत हस चली जा। मैं जाहूँ भी ते कहाँ जाहूँ दीपक? बिन पानी की मछली हे ना, तड़प तड़प के अपन जान दे देथे। आज तो रोशनी तोर बिना तड़प तड़प के अपन जान दे देथे। वाह पगला, ते तो पल भर में मोला अलग कर दिस दीपक। सुनत हस रोशनी? हाँ दीपक। का ते सच में आज भी मोर से मया करथस रोशनी? ते मया के बात करिस ना दीपक। मैं तो तोला बताहूँ अपन मन मंदिर में बसाहूँ ना दीपक। हाँ रोशनी। सुनत हस रोशनी? बता ना दीपक। का ते मोर साथ में चलबे रोशनी? ते साथ में कथस ना दीपक, मैं तोर बिना एक पल नहीं रह सकों पगला। चल रोशनी। ले चल ना दीपक। पानी रे पिए, पिया पिया रे। हाँ दीपक। ये हमर नानचुन कुटिया हरे रोशनी। वाह पगला, ते तो अपन रोशनी ला पल भर में डरा डरे दीपक। हाँ रोशनी। ये नानचन कथस, ये घर कतना सुंदर हे दीपक। हाँ रोशनी। सुनत हस दीपक? हाँ। ते के जानत हस कि घर में अउ कोई रथे दीपक? हमर घर में सुनत हस रोशनी, हमन दू झन रथन जी। हाँ। एक झन मैं अउ एक झन मोर दीदी रोशनी। हाँ दीपक। मैं मोर दीदी ला आवाज लगात हूँ। ले हाव ना। दीदी, ए दीदी, पाँव परत हूँ दीदी। तोला मैं खेल सकती अभी कहीं का? हाँ दीदी। सब बात आथस। सुनत हस दीदी? हाँ गा। आज ये तोर छोटे भाई एक ठन बड़ जोर से गलती कर डरे हो। का गलती रे? सुनत हस दीदी, आज मैं एक झन लड़की ला भगा के ला डरे हो। कैसे बात करथस दीपक? हाँ दीदी। हमन ह गरीबिन मनखे गा। हाँ दीदी। कोन जानथे काकर घर के बेटी ला लाहस ते भाई, जा अमरा के आ जा गा। सुनत हस दीदी, मैं वो लड़की बिगर एक पल भी नहीं रह सकों। ते कैसे बात करथस दीपक? हाँ दीदी। वो लड़की कहाँ रे? दीदी, मैं आवाज लगात हूँ ओला वो। रोशनी। हाँ दीपक। दीदी सन मिल ले जी। ले हव ना। आई पाँव परत हँव दीदी। सुना तो दीपक। हाँ दीदी। ये कोन गाँव के अउ काकर घर के गा? दीदी, ये तो हमरे गाँव के लड़की आय दीदी। ये हमर गाँव के? हाँ दीदी। काकर घर के भाई? काकर घर के कथस? ए उही मालकिन के लड़की हे दीदी, जेन ह तोला मारपीट के निकाले रहिस वो। कइसे गोठियाथस रे? हाँ दीदी। जेन मालकिन मोला मार के घर ले निकाले रहिस हे। हाँ वो। आज ओकर बेटी ल तैं हमर घर में लाहस। हाँ वो। जा भाई, तैं अमरा के आ जा रे। नहीं दीदी, मैं एला छोड़े नहीं सकों दीदी, मैं एकर बिना एक पल भी नहीं सकों। एकर बिना नहीं सकों कहिथस? हाँ। तैं तो जानत हस भाई। हाँ। एकर माँ बड़े घर के आदमी हे। हाँ दीदी। हमन ला चैन से जिए नहीं दिही मोर भाई। सुनत हस दीदी, मैं अमीरी गरीबी बड़े छोटे नहीं जानों दीदी, मैं एकर बिना नहीं रह सकों। सुनत हस नोनी? हाँ दीदी। का तैं सच में मोर भाई से प्यार करथस? सुनत हस दीदी, मैं दीपक के बिना एक पल नहीं रह सकों या। अगर ऐसे बात हे ना, हाँ। मोर जिए के सहारा एक ही झन मोर भाई हरे या। हाँ दीदी। अउ जेमे खुशी मोर भाई के में हे, उही मोर खुशी हे। हाँ दीदी, ले चलो या। चलो दीदी। चलो भाई, रोशनी ला देख रेख करबे करके मोला सौंपे रहिसे। अउ ओकर पापा ना पंचायत काम लेकर रायपुर गे हे, अउ ओकर यहाँ भाभी भी कुछ प्रशिक्षण काम लेके वहू गे हे। देख रेख करबे करके मोला सौंपिस, लेकिन लड़की ना बिना बताए घर से लापता हो गे। एक काम करना चाहिए, चलो थाना कि लड़की घर से लापता हो गे करके रिपोर्ट दर्ज करा देना चाहिए। चलो भाई थाना। हेलो, यहाँ देख के अच्छा लग रहा है, यहाँ पे सब शांत बैठे हैं, है ना? आते ही तो हुल्लड़बाजी हो रहा था, लेकिन सब शांत बैठ गए देख के। वैसे जहाँ भी जाती हूँ ना, मेरे नाम से दबदबा है। मेरा नाम बता दूँ, मेरा नाम है जया नागवंशी। क्या नाम है? जया। क्या नाम है? जोर से बोलो। इतना मत चिल्लाओ बेटा, तुम लोग सब गया। चल के देखती हूँ थाने में क्या केस आता है। चलो भाई, थाना पहुंच गयो, लेकिन दरवाजा ल देखत हंव, पूरा खुला के खुला हे। अइसने में ना कुकुर माकर मन घुस जाथे भाई थाना वगैरह में। ये काम करना चाहिए, चल अंदर तरफ जात हंव, बात करके देख लेत हंव, सर बैठे हे या नहीं। बैठे बर बैठे, लेकिन समझ नहीं आथे लड़की हे या लड़का। बात करके देखहूं। जोहार ले। ए! क्या जोहार है? नमस्ते नहीं बोल सकते हो? मैं लड़का जात हूँ कह के जोहार ले बोला। नमस्ते। हाँ, नमस्ते कोतवाल, नमस्ते। क्या काम से आए हो? क्या काम से? अयोध्या कांड नो हरे, कांड नो हरे, ना पार कांड नो। हे! यहाँ पे क्या रामायण गीता पढ़ रहे हो? तिही पूछे का, का कांड हरे करके। अरे, क्या हो गया है? अच्छा, लड़की को चूरना हुआ है। क्या बोल रहे हो कोतवाल? चूरना। अरे तो हॉस्पिटल लेके जाओ। वैसे वाला नहीं, यानी कि चूरना हुआ है। अरे तो वही तो बोल रही हूँ, हॉस्पिटल लेके जाओ ना। समझा नहीं। यानी कि ना लड़की घर से लापता हो गए हैं। ऐसा है, लड़की कहीं भाग गई है। हाँ, लड़की लड़का मैटर है। अच्छा अच्छा, लड़की का नाम बताओ कोतवाल। रोशनी। रोशनी। हाँ। उम्र? 17। क्या बोल रहे हो कोतवाल? 17 साल। अरे, लड़की नाबालिग है कोतवाल। तो फिर खतरा हो सकथे ना? हे! जितना पूछ रहे हैं उतना बताओ। हाँ। अच्छा, और ये बताओ कोतवाल। हाँ। लड़का कहाँ का है? एक ही गांव का है, लेकिन घर ना अलग-अलग पारा में है। अरे, क्या है, एक काम करते हैं कोतवाल। हाँ। मैं क्या बोल रही हूँ, गांव घर का मामला है, आपस में सुलझा लेते हैं। क्या है, लड़के का जिंदगी बर्बाद हो सकता है इसमें। समझाते समझाते खुद हम लोग पागल हो गए मैडम। क्या हो गया? वो आपस में ना, वो आसपास के जो लड़के लोग थे ना, उसको फुल धुनाई की। ए! मारे पीटे हो क्या? हाँ। जाएगा बेटा जेल। मैं नहीं करे हूँ, वो तिल हाका पार के आत रहे हूँ, तो अच्छा। हाथ सफाई करहूँ बोलत रहे, लेकिन सोचे हूँ वर्दी में हूँ सरकारी, अगर कोई फोटो खींच दिस या कोई वीडियो बना देतिस तो फिर मैं तो रायपुर से की हो। होशियार है कोतवाल। हो सकथे। चुप रहो। अरे, लड़की नाबालिग है, 302 का धारा लगेगा, 2 साल का सजा होगा लड़के को। 302 धारा और 2 साल का सजा। ये सुन ना मैडम। क्या हो गया? एक काम करे में नहीं बनी का? क्या? लड़का ला ना पूरा मरते दम तक के रखबे, ले पैसा ले। ए! क्या मैं रिश्वत खाने वाली लग रही हूँ? हो सकथे। चुप रहो। Yes, no. चुप रहो। Yes, no. कैसे बात कर, कौन बना दिया कोतवाल? पंचायत तरफ से। अरे कोतवाल, सरकारी हो गए हो, सुधर जाओ। Yes, ma'am. कुछ भी है सिवा नो, ऐसे कैसे बात कर रहे हो? अरे कोतवाल। हाँ। एक काम करो, मेरे को लड़के का घर दिखाओ, वहाँ पे लड़की गई है नहीं, वो देखना है मेरे को। पूरा बात ला सुने नहीं है, अब ये बोलथे लड़का देखे जाना है। क्या बोल रहे हो कोतवाल? ले चल भाई, दिखा देथों मोर। अच्छा, चलो, चलो। मैडम, पहुंच गए हम लोग। अच्छा, पहुंच गए? हाँ। कोई होगा, बुलाओ। हाँ। जल्दी बुलाओ, टाइम नहीं है। बिमला, ये बिमला, तेकर ले कहाँ कहाँ तेकर ले रात दिन मंगइया खवइया मन हमरे दुआरी म आके बोमियात रथे। फेर कते कुकुर भूंकत ते अल्लाह के नाम में कुछ दे दे। आई, ते कब ले मांगे ल धर लेस गा? आगे पीछे देखना नहीं है, कुछ भी बोलत हे। आई, पाँव परत हों काका। खुश रह नोनी। त अब्बड़ दिन में हस दई। मैं रायपुर गे रहेंव नोनी, अभी जात हों। हाँ। अब का बात है, बड़ खुश? आई, त खुश नहीं रहूं गा? काहे बाकी दिन चुपचाप रहस? ए, अब्बड़ खुशी के बात हे गा। का होगे? मड़ई माने हन गा। ये मड़ई माने हो, पक्का मांस मटन खाए हो? नहीं खान दई साहेब वाले हन। अच्छा, तब ले बड़ खुश हस वो। त खुश नहीं रहूं त रहूं गा? नहीं, बता ना का बात। आई, अब्बड़ खुशी के बात हे। का होगे? आई, अत्तिक बैठे ते मन जानथे, एक झन तिही नहीं जानस। त मैं रायपुर गे रहेंव अभी। आई, मोर भाई टूरी भगा के लाए गा। टूरी भगा के लाने हे? त? ये भगवान, सुन ना, महूं लाने हों। ते कइसे गोठियाथस गा? अरे, तोर मौसी दाई लाने हों, बने। तोला कहीं लगथे? यकीन नहीं, चल दिखात हों। चल तो दिखा। का होगे? हाँ, पुलिस वाली हे गा। हाँ, पुलिस वाली। अउ मैं गांव के कोटवार, फुल पैसा। ये दई। पैसा में सूतहूँ। पैसा में रेंगहूँ। पैसा कपड़ा। पैसा खाहूँ। हाँ। ओए कोतवाल। हाँ मैडम। क्या अंदर में खुसुर फुसुर कर रहे हो? नहीं, एला पूछत रहे हों। सामने बुलाओ जल्दी। ये बिमला। का हे? चल मैडम तोर से बुलात हे। मैं कहाँ जाऊँ? अरे चल ना, कुछ पूछताछ करही। नहीं जान। अरे तुम्हार जो इंदिरा आवास में प्रॉब्लम है, जिसमें नाम हा, हाँ। ओकरे पर से। अरे, वो पैसा दिही। हाँ, पैसा दिही, जा। ए, नमस्ते मैडम। अरे नमस्ते, नमस्ते। अरे कोतवाल। हाँ मैडम। ये कौन है? ये दीपक का बहन। अरे उसके बहन को नहीं, स्वयं लड़के को बुलाओ। दीपक कहाँ है? ए, खाना खा गा। बुला ना। ए भाई दीपक, ए दीपक। का होगे दीदी? ए कोतवाल चाचा आहे गा। कोतवाल आहे? हाँ। वो काबर आहे वो? ए कोन जनी रे, पुलिस धर के आहे। अरे वाह, पुलिस धर के आहे? का होगा? का होगे कोतवाल? अब का होगे, तुम्हारे इंदिरा आवास में प्रॉब्लम रहिसे ना? अच्छा, इंदिरा आवास वाला? हाँ। हाँ। तो ना कलेक्टर हा पुलिस भेजे हे। त उही हे, ओकर हे प्रॉब्लम ले सॉल्व करही जी। अरे, अपन जो एरिया रथे ना थानादार, हाँ, हाँ। सबसे पहली गड़बड़ थाना वाला पूछथे। ऐसे का? हाँ। त कहाँ हे त पुलिस वाले? वो जा, कलेक्टर भेजे हे। ऐसे का? हाँ। नमस्ते मैडम। अरे नमस्ते, नमस्ते। अरे कोतवाल। हाँ मैडम। यही लड़का है? हाँ, यही लड़का है। अच्छा। कैसे, स्मार्ट है का? ए, चुप रहो। क्या नाम है रे तेरा? मोर नाम तो दीपक है मैडम। अच्छा दीपक, ये बता दीपक। हाँ। तू किसी लड़की को भगा के लाया है? हाँ मैडम। अच्छा अच्छा, उसके मम्मी पापा को मालूम है क्या? नहीं पता है मैडम। नहीं मालूम है? नहीं पता है। अच्छा, ये मालूम होगा तेरे को? हाँ। लड़की का उम्र पता होगा? वो भी पता नहीं है मैडम। क्या बोल रहे हो? वो भी पता नहीं है। हाँ रे, 1 मिनट एती आ। क्या हो गया कोतवाल? 1 मिनट मैम। अब ये बता, के साल होगे प्यार करत हस तेहा? 3 साल। 3 साल होगे? हाँ। तो ओकर उम्र पता नहीं है? नहीं है। प्यार करने से पहले एक बार आधार कार्ड देख लेते। काबर बताओं? हाँ। के तारीख के आ हे, हाँ। कौन सा माह में आ हे? कैसे के? कैसे का होतिस? अरे, ओकर आधार कार्ड में पूरा बायोडाटा लिखा है। अरे वाह। ए कोतवाल, क्या है खुसुर फुसुर? अब एला बोलत हूँ, लड़का ह प्यार करत हूँ, 3 साल होगे कथे। अच्छा। लड़की की उम्र पता नहीं है। तो? तो प्यार करने से पहले एक बार आधार कार्ड के प्यार कर ले। ए, चुप रह। बड़ा प्यार करने से आधार कार्ड देखने वाले। वो का है, ओकर जन्म तिथि रथे ना। अच्छा, चुप रहो। अरे दीपक। हाँ मैडम। तू जो लड़की भगा के लाया ना, हाँ। वो लड़की नाबालिग है और तू भगा के लेके आ गया उसको। मैं वो लड़की बिगर नहीं रह सकूँ मैडम। अरे रहने नहीं रहने की बात ही नहीं है, ये कानूनी जुर्म है, अपराध है, और तू भगा के लेके आ गया। हाँ मैडम। अब कुछ नहीं हो सकता है, तू तो जाएगा बेटा जेल। अरे कोतवाल। हाँ मैम। लड़की कहाँ है? लड़की कहाँ है? बुला। घर में हवे ना। बुला ना। रोशनी। हाँ दीपक। कोतवाल आहे जी। अई कोतवाल कका हे। हाँ। अई का होगे कका? का होगे कथस ओ? तोर पापा जाए हे रायपुर पंचायत काम से। हाँ गा। तोर माँ भी जाए हे प्रशिक्षण लेके ओकर महिला संगठन के। हाँ। अउ ओहा बोलिस कि देख रेख करबे करके तोर। त ते कहाँ रहे हस? थोड़ा से बाहर तरफ चल दे घर से। आई। अउ तेहा बिना बताए भुस ले भाग के आ गे। कम से कम आए तो बता के नहीं आ सकस। आई त ते ओढ़ा चल दे रहे त मैं काबर चिल्लातेंव गा? चिट्ठी छोड़ दे रहते। उढ़ा आ जाती तब। तो कहीं नहीं लगे। अबे बट काबर आए हस? आई सुनत हस कोतवाल कका, तुमन मोर शादी नहीं करते, मैं भगा के नहीं गया। अति के ला शादी करे के शौक है, जब एक आध दर्जन लोग लइका ही ना तब तो समझ शरम नहीं लगे, रंग रंग के गोठियाथे। ओकरे पर से ना, हाँ? घर से लापता होगे करके ना मैं हा रिपोर्ट दर्ज करे हूँ तोर नाम से लापता। आई? हाँ। ले मैं मैडम से जा, मिल ले। नमस्ते मैडम। हाँ, नमस्ते, नमस्ते। अच्छा, तेरा ही नाम रोशनी है? हाँ मैडम। अच्छा, एक बात मानेगी रोशनी? बता ना मैडम। देख, इसका घर देख रही है, झोपड़ी जैसा, और तेरा घर महल जैसा। तो मेरी बात मान ले और तू अपने घर चली जा। सुनत हस मैडम? बोल। मैं दीपक के बिना एक पल नहीं रह सकूं मैडम। ये लड़की बोलत हे। क्या हो गया कोतवाल? एक मिनट, लड़की बोलत हे कि दीपक के बिना नहीं रह सकूं। बस बात मुझे ये बोलत हे, लड़का चाहिए, बात खत्म। हे, चुप रहो। यहाँ लड़की को समझा रही हूँ, आप वो बोलत हे। बीच बीच में बोलते जा रहे हो। वो काहे बीच में गया पर इसका बोल दे। चुप रहो। अरे रोशनी। हाँ मैडम। देख, अभी तेरा उम्र नहीं हुआ है, तू अभी नाबालिग है, पढ़ाई लिखाई कर, कहीं पे नौकरी लग जाएगी और तेरे माँ बाप अच्छा सा लड़का देख के शादी कर देंगे। इस लड़के का क्या है, इसका कुछ नहीं हो सकता है। कोतवाल जो है ना, उसके नाम पे रिपोर्ट दर्ज करवाए थाने पे, वो तो जाएगा जेल। मेरी बात मान ले और तू अपने घर चली जा। ठीक है तो मैडम ना। अरे कोतवाल। हाँ मैडम। लड़की को समझा दियो, लेके चले जाओ। हाँ, ले चल ठीक। और ये लड़का ला? उसको मैं लेके जाऊंगी। अच्छा, चल ठीक है फिर मैडम ना, सुन ना, ये लड़का ला ना कुकुर बांधे के सकरी में बांधबे। हाँ? काबर बीच रद्दा म भाग मत जाए। हाँ, चुप रहो, ऐसी समझ रखे हो क्या? चलो रे। अब का है, महिला जात हस ना। देख रहे हो, प्यार मोहब्बत के चक्कर में लड़के का जिंदगी बर्बाद हो गया और लड़की का जिंदगी बन गया। हालांकि गलती दोनों ने की है, लेकिन लड़की नाबालिग है, तो सिर्फ सजा लड़के को मिलेगा। कानूनी सबके लिए है, इसलिए मेरी आप सबसे एक ही सलाह है कि प्यार मोहब्बत नहीं करना चाहिए। हाँ, करना भी चाहिए, जहाँ पे माँ बाप, समाज बोल रहे हैं, वहाँ पे शादी करना चाहिए। ऐसे भाग के शादी नहीं करना चाहिए। क्या है, कभी कभी तो भाग तो जाते हैं दोनों, लेकिन जब दोनों के बीच में झगड़ा होती है ना, तो लड़का कहीं फांसी टंगा होता है, लड़की कहीं जहर खाती है, तो दुख किसको मिलता है? माँ बाप को। ताना सुनने किसको मिलता है? माँ बाप को। जो माँ बाप आप लोग को पाल पोस के बड़ा किए रहते हैं और आप लोग ये 2 साल प्यार के चक्कर में जान गंवा बैठते हैं, ऐसा है ना? इसलिए ऐसा नहीं करना चाहिए। इससे क्या होता है, माँ बाप का इज्जत, समाज का इज्जत, गांव का इज्जत मिट्टी मिल जाता है। ऐसा नहीं करना चाहिए। आज ये सब समझा रही हूँ ना, समझ लो, आगे जाके काम आएगा। कभी बोलोगे कि हमारे गांव में ये नाचा आया था, रंगरसिया परिवार, जो ऐसा बोल के गए हैं। अभी पता नहीं चलेगा, जब जब उम्र बढ़ेगी ना, तब तब समझ में आएगा। और ये जो हम लोग दिखा रहे हैं ना रंगरसिया परिवार, एक सिर्फ मनोरंजन है और कुछ नहीं है। वैसे टाइम हो गया है, चलती हूँ। बैरी बैरी मन मितान होगे जी, बैरी बैरी मन मितान होगे ना। हमर देश महान होगे जी।